अगस्त म्हीने हाड़ आया हा ते हाड़ ने मती सारी तबाही जेह्ड़ी ही, ओह् किसानें दी कीती। फसलां जेह्ड़ियां हां, सारियां तबाह होई गेइयां। 6-6 फुट, 8-8 फुट रेता जेह्ड़ा लोकें दे खेतरें च चढ़ी गेआ। फसलां तबाह होइयां ते किसानें जेह्ड़ा केसीसी दे तैह्त लोन लेदा हा, ओह्दे च जेह्ड़ा बीमा होए दा हा, ओह् इक कंपनी ने कीते दा हा, जेके ग्रामीण बैंक दे थ्रू बजाज कंपनी ने। सर्वे होया, फोटो खचोइयां, मंत्री बी गे, शिवराज सिंह चौहान होर बी गे, एलजी साहब ने बी टूर कीता, सीएम ने बी कीता, सारे विधायक बी गे। सर्वे होई गेआ, फैसला होया 80% जेह्ड़ा नुकसान ऐ, ओह् होए दा ऐ, ओह्दा मुआवजा देना ऐ। हून कराए दा बीमा, ओह् कंपनी पैसे निं देआ दी ते किसान करला दे न ते ओह्दी कोई सुना दा निं। बड़ियाल ब्राह्मणा दा इक किसान ने, अर्जुन कुमार होर, उ'नें सानूं फोटो बी भेजे दे न ते बैंक दियां डिटेलां बी भेजी दियां न। कुछ लोकें दे आखा उ'नें पैसे पाए न, पर मते सारे किसान जेह्ड़े न, ओह् अजें धोड़ी बलगा दे न कि उ'नेंगी मुआवजा कदूं थ्होना ऐ, क्योंकि खेतर राही बाही दे काबल अजें बी निं हैन। उत्थै अजें बी सिल्ट जम्मी दी ऐ, रेता जम्मे दा ऐ, अद्धी कोला ज्यादा ते तवी रोड़ियै गै लेई गेदी ऐ जमीन, ओह् ते है गै निं बची दी। हून एह्दा मुआवजे आस्तै कु'न बोलना? शिवराज सिंह चौहान होर आए हे, फोटो शोटो खचोए, सारे लोक चक्कर लाइयै चली गे, लेकिन बनेआ कक्ख निं। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून अग्गें चलने आं। इक टेक चंद होर न, रिटायर्ड सूबेदार न, जसरोटे दे रौह्ने आह्ले। ओह् पिछले काफी दिनें दे दौड़ा दे न ते सारियां फार्मैलिटियां बी पूरियां कीती दियां न। गन दा लाइसेंस रिन्यू करवाना। एह् खाली कल्ले निं हैन ओह्, होर बी मते सारे लोक न। उ'नेंगी आखेआ गेआ कि अपनी फाइल पूरी त्यार कराइयै लेआओ ते हीरानगर एसएचओ कोला बी ओके कराई लेआ, रसीद बी कटाई लेई 2500 रपेऽ दी, बीएमओ दा सर्टिफिकेट बी लाई लेआ। ते 7-8 म्हीने पैह्लें बी असें खबर चलाई ही कि अजें धोड़ी लाइसेंस निं बनेआ ते अजें बी दौड़ लग्गी दी ऐ। हून उ'नें रसीद दी पर्ची बी भेजी दी ऐ ते कन्नै एसएचओ दी जेह्ड़ी स्टैंप लग्गी दी ऐ, ओके कराए दा, ओह् बी भेजे दा ऐ। लेकिन लाइसेंस रिन्यू निं होआ दा। जसरोटे दे कन्नै डींगा अंब आह्ला इलाका जिन्ना बी ऐ इद्धर, केई बारी मिलिटेंट दी मूवमेंट इद्धर दिक्खी जंदी ऐ। ते रिटायर्ड सैनिक ने, अगर उं'दे कोल लाइसेंस होएगा ते गन लेइयै थोह्ड़ा बहुत ओह् बी जेह्ड़ा सामना मिलिटेंट दा करी सकदे न, ट्रेंड लोक न। ते सरकार गी एह् सोचना चाहिदा कि जिस इलाके च टेररिस्ट एक्टिविटियां ज्यादा होइयां न, उद्धर जेह्ड़े एक्स सर्विसमैन न, कम से कम उं'दे गन्ने दे लाइसेंस ते जल्दी रिन्यू करी लैन। ते इस बक्खी जसरोटा दे जेह्ड़े विधायक न राजीव होर, असें उ'नें अदूं बी आखेआ, ते उ'नें आखेआ प्रायोरिटी पर कम्म करान। ते राजीव जी, अज्ज परतियै तुसें लिंक भेजना, ते हून प्रायोरिटी दिक्खी लैओ कदूं, किन्नी जल्दी कम्म पूरा होंदा ऐ। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं जी, कठाड़ पंचायत खौड़। इक बाथरूम दे बिच पानी निं हा उत्थै। बजह केह् ही कि इक गली दे कन्नै कुसै ने घर बनाना हा, जेसीबी लाई ते ओह् पाइप जेह्ड़ी ही पीएचई दी, ओह् कन्नै गै उखाड़ियै लेई गे। ओह्दे बाद पाइप फटी गेई, पाइप थ्होई निं। लोक मंगदे रेह्, पीएचई गी बी बोलेआ पाइप देओ, पाइप निं दित्ती। संजय कुमार शर्मा होर पे, उ'नें बजारा पाइप खरीदी, जेह्ड़े कन्नै सारा समान लगदा, ओह् सारा खरीदी खरूदियै ते कठाड़ जेह्ड़ा उत्थै रक्खेआ दकाना पर, ते भाई डिपार्टमेंट गी आखेआ असें देई ओड़े दा, ते हून कम से कम हून ते पाइप लाई लैओ। ते 3 म्हीने दी जद्दोजहद दे बाद च हून कम्म लग्गा ऐ बाथरूम दा, जेह्ड़ी पाइप लोकें खरीदियै दित्ती ऐ। ते हून ओह् आपूं सना दे न कि अगर मुखिये जेह्ड़े इत्थै न जां पंच सरपंच जां बड्डे बड्डे जेह्ड़े मंत्री बनी गेदे न इसलै, एमएलए जित्ते दे, ते जे उ'नें कम्म गै निं करने लोकें दे, ते कोला खरीदी खरीदी पाइपां देनियां, ते फिर इस्सै स्हाबा दा कम्म चलाई लैने आं। ते मंत्री साहब, थोह्ड़ा जेहा ध्यान देओ। तुसें सारें गी नमस्कार मेरा, और में आं संजय कुमार शर्मा, पंचायत कठाड़ दा। में थुआढ़े तक गल्ल पहुंचाना चाहना। कठाड़ पंचायत च इक बड़ा बड्डा मुद्दा हा साढ़ा, टायलेट बाथरूम दा हा। उत्थै पाइप दी जेह्ड़ी कनैक्टिविटी नहीं ही, टुट्टी दी ही। कुसै दे घरै गी रस्ता चाहिदा हा, उ'नें अपना ओह् रस्ता साफ करांदे करांदे जेसीबी लोआई, जेसीबी लोआइयै कोई ओह् पाइप टुट्टी। ना उ'नें ओह्दी सुद्ध बुद्ध लेई, ना कोई उ'नें पीएचई आह्ले बेचारें कोला सुद्ध बुद्ध लेई। ते पीएचई आह्लें बी केह् लैनी, उं'दे कोल पाइप होंदी ही ते सुद्ध बुद्ध लैंदे हे ओह् मुलाजम। ते फ्ही काफी देर बाद बड़े सारे डिपार्टमेंटें गी बी जां राजनीति आह्लें कन्नै बी आखेआ, पर पाइप निं लग्गी सकी। सारे पासै जवाब औंदा रेहा कि पाइप गै निं ऐ साढ़े कोल। पीएचई आह्ले डिपार्टमेंट आह्ले आखन अफसर बेचारे कि पाइप निं ऐ। गल्ल ते सच्च ऐ, उं'दे कोल पाइप निं ऐ ते उ'नें लानी कुत्थुआं ऐ? ओह्दे बाद बिच तुसें आखना एह् गल्ल आखा दे आं, फिर पाइप बी लेई, इक में भरोसा दित्ता जनता गी, पाइप लेई अखनूर दा, कन्नै दो जूनियर ले, दो अद्धी इंच दे साकट लेई, लोहे दे अग्गें, ते पाइप ते ओह् दमैं चीजां छुड़ी, समान लेइयै ओह् कठाड़ चौराहे च असें, साढ़े इक भ्राऽ न बड्डे, कृष्ण लाल जी होर, उं'दे दकाना पर छड्डी। ते फिर असें कैबिनेट मंत्री जेह्ड़े सतीश कुमार शर्मा जी होर न, उं'दे अग्गें पैह्लें बी बड़ी गुहार लाई, पर पाइप निं लग्गी। पर असें उं'दे जेह्ड़े विक्रम जी होर, पीआरओ न, उं'दे अग्गें गुहार लगाई कि तुस सनाओ पीएचई डिपार्टमेंट आह्लें गी, ते पाइप कठाड़ मौके पर पहुंचाई दित्ती दी ऐ, उस पाइप गी जोड़ो, लोकें गी सहूलियत मिली जा। ओह्दे बाद च इक होर वीडियो साढ़े कोल आए दा, एह् ऐ हिंदू सम्मेलन होआ डोरी डगेर च, मती सारी संख्या च लोकें उत्थै भाग लेआ। और एह् सनातन पद्धति गी बी बढ़ावा देने दा इक अच्छा हा कि ग्राएं पिंडें बिच, मते सारे बार्डर इलाके दे बिच लोकें गी इकजुट करने आस्तै बी एह् कीता गेदा। पवन शर्मा होर न, आपूं बीएसएफ च न, ते उ'नें सानूं एह् वीडियो भेजे दा कि इस इलाके च इक हिंदू सम्मेलन बड़ा बड्डा जेह्ड़ा उत्थै होआ। इस समाज दे बिच, इस दुनिया दे बिच उं'दे नेहा दानी कोई नहीं होया, ना होना, ना कोई अग्गें होया। जिस बेल्लै उ'नें गुरु गोबिंद सिंह जी दे पिता हे तेग बहादुर जी, उं'दा शीश चुक्कियै लेआ करदे, संस्कार करना हा। हिंदुएं दा नाता ऐ, कम से कम म्हीने बिच, हफ्ते बिच, 10 दिनें बिच इक बारी। इक मसला आए दा जिला रजौरी दा, बशीर अहमद होर न बेचारे, कच्चा घर ऐ, दो बल्ब न, इक बिल आया उं'दा पैह्लें 5000 रपेऽ दा, फिर दूई बारी बिल आया तां बी थोह्ड़ा जेहा बधे दा, हून किट्ठा 4 म्हीने दा 23,000 रपेआ आई गेआ। आखा दे मेरे घर समान गै कुछ निं ऐ, सिर्फ दो बल्ब न, कच्चा मकान ऐ, ते में 23,000 रपेआ कुत्थूं देना ऐ? ते डिपार्टमेंट दे चक्कर मते सारे कट्टी बैठे न, अजें धोड़ी कोई सुनवाई निं होआ दी। ते बिल बी भेजे दे न उ'नें ते अपनी डिटेल बी भेजी दी ऐ कि कम से कम सरकार थोह्ड़ा जेहा ध्यान देऐ उं'दे लोकें आह्ली बक्खी, जिं'दे पल्ले है कक्ख निं, उं'दा 23-23,000 बिल आवा दा ते कदूं मुक्कना ओह्? ते एह् अस कन्नै संलग्न करा दे आं पूरा। ते एह् जेह्ड़ा एरिया पौंदा, एह् ऐ सिहोट, जिला पौंदा रजौरी, चन्नी मेला ग्रां पौंदा। ते 23,000 रपेऽ दा बेचारे दा बिल आए दा, ते इस बक्खी बी थोह्ड़ा जेहा सरकार अगर ध्यान देऐ, लोकल एमएलए, ते एह्दा बी बेचारे दा कुछ बनी जा। ओह्दे बाद च इक आखरी वीडियो बिश्नाह दा, श्याम लाल शर्मा होर न, वार्ड नंबर 12 दे रौह्ने आह्ले, उं'दी मोटर चोरी होई गेई सिंचाई आस्तै जेह्ड़ी बाह्र लाई दी। 3 दिनें च त्रै मोटरां चोरियां होई गेइयां बिश्नाह दे बिच। ओह् चोर न, नशेड़ी न, कु'न ऐ, ओह् हून पुलिस जांच करै। लेकिन किसान इसलै परेशान न क्योंकि बरखा ब'रा दी निं, ते जेह्ड़ियां मोटरां लाई दियां सिंचाई आस्तै, कनका गी पानी लाने आस्तै, ओह् चोर खोह्लियै लेई जा दे न। ते इस बक्खी लोकल पुलिस ते लोकल जेह्ड़े विधायक न, थोह्ड़ा जेहा एडमिनिस्ट्रेशन बी कस्सन, पुलिस गी बी थोह्ड़ा जेहा चाहिदा कि अगर इस इलाके बिच चोरियां होई गेइयां, थोह्ड़ा सख्ती कन्नै कम्म लैन। वैसे एसएचओ बड़े अच्छे लग्गे दे न, राकेश जम्वाल होर उत्थै कम्म अच्छा करदे न, लेकिन इ'नेंगी पकड़ना बी बड़ा जरूरी ऐ जेह्ड़े लगातार मोटरां उत्थूं चोरी करा दे न। ते गल्ल इ'यै ऐ कि मोटर लाई दी ही पानियै बास्तै, कनकै गी पानी पूनी लाया, ते पैह्ले बी त्रै चार समझी लै खु'ल्ली गेदियां। एह् रातीं दी समझी लै, अज्ज रातीं दी साढ़े आह्ली बी लेई गे खोह्लियै। ते कोई कार्रवाई होनी चाहिदी शैल, समझी लै। हां, काफी चोरियां होआ दियां, समझी लै, इं'दा कोई चोर फड़ने चाहिदे पुलिस ने। पता लग्गै केह्ड़ा गरोह् ऐ जेह्ड़ा एह्, पंज छे मोटरां चोरी होई गेइयां। गल्लबात इ'यां कि रोज 4-5 दिन लगातार इक ते इक मोटर खु'ल्ली जा दी ऐ। रोज इक, 4 दिन पैह्लें, अज्ज रातीं 11:30, 11:45 बजे में आया, में टार्च मारी, सारे इत्थै मोटर इत्थै लग्गी दी ही। हून जिसलै में सवेरे इत्थै आया, जो दिक्खेआ ते मोटर इत्थै है गै नेईं ऐ। में इ'नेंगी सनाया कि महां, घर जाइयै सनाया, महां, मोटर खु'ल्ली गेई ऐ, मोटर। हून अस दिक्खे मौके पर आए। अस पुलिस प्रशासन अग्गें इ'यै मंग करने आं कि बिश्नाह पुलिस प्रशासन सुत्ते दे, सेई कैह्ली रेह्दा ऐ? अज्ज 4-5 दिन लगातार मोटरें पर मोटरां चोरी, मोटरां मोटरां चोरी ऐ। पुलिस प्रशासन कोई कार्रवाई की निं करा दा ऐ? ते साथियो, तुसें दिक्खेआ पूरा प्रोग्राम, इसे लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स भी जरूर करेओ, और कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।